हेलो सांग मैंने आम आज दसवा जाऊँ आम बाबू संगे बाबू तुम ना कही दियो क्या भल कर भल कर तो गाइस आज आम खेत तुड़बार लगी जाऊँ दुई बाप बाहरी जंगल के जिमु खेत के जिमु जंगल रास्ता देकिना देखी पारे गाड़ी हालत अंधा लगा हो सब किसी आज मजा आए पूरा लगुचे जो बाबू नहीं छाड़े मत जी लगा আমার 2 লাখের ভিতরে কে লেনছি কে ছিল তো দেখি পারতে ফ্লাওয়ার বহুত খুশি হতো না যে লেনটি আর ছিড়া তো আজ বহুত দূর কাই রাস্তা সবজিওয়াটা পাঁচগুড়া যাও তো কই দে পাঁচগুড়া যাও তো দেখি পারতিবে আমার ছিড়া তলে লুচি দেই তোর লেনটি সে আরে দেখু তোর